हनुमान जी के साथी जे रहल जे देखल वो तो कहे में असमर्थ हो गई के जामवंत जी। भगवान पूछनी कि जामवंत जी हनुमान का कहले तो कहले कि मुंह से एक मुंह से नाथ पवन सुत किन्हीं जो करनी सहसहु मुख न जाई सो बरनी। एक मुख से कैसे कर तो जब वो समर्थ ना भइले तो हमनी के कहां पाए पाएंगे। लेकिन हनुमान जी माने कि शंकर भगवान रुद्रदेव तो जी नहीं बस हरते भे हनुमान काहे खाती राम काज लगी तब अवतारा सुनते ही भयऊ पर्वता तारा। आय हनुमान जी के विषय में भी भिखारी ठाकुर जी लिखली विचार करो। हनुमान जी के नाम के विवेचन भोजपुरी में भिखारी ठाकुर जी कही कि हनुमान के माने होला का। संस्कृत में विद्वान लोग कहल कि नाना प्रकार के व्याख्या कर लो, लेकिन भोजपुरी में ओ ह नरसुकारनु मम या कर्मा आनो एक और अर्थ का भाई एक एक अक्षर के अर्थ भिखारी ठाकुर जी भोजपुरी में निकल कि ह से का भाई ह से हरि कथा कीर्तन में आपन नेह लगावत बाड़ो। नु से नुकसानी अला भराम के श्रेष्ठ बतावत बाड़ो। मां से मान भक्ति बड़ाई ज्ञानी के पद पावत बाड़ो। न से नइखे कछु हम त यही से हनुमान कहावत आतने ना ए बिहार से खास करके बगले में हमनी के छपरा जिला से हनुमान जी के विशेष ममहर के रिश्ता बा गोदना समरिया जहाँ गौतम मुनि के स्थान बा। तो भिखारी ठाकुर जी के बारे में भी लिख देनी कि महावीर कंजनी मैया छपरा जिला के रहवैया गोदना गौतम मुनि रहीला उहे के नारी हई अहिला जे कर बेटी अंजनी नाम से कर बेटा महाबलराम सूर्य देव के भक्षण कइलन तीनों लोक अन्हार हो गइलन। जब समझ रहे लड़के के वही घड़ी से लगवन परी के अक्सर के होना सागर पार जाई के दिहला लंका जार आज होकत बा वाह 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 एक पैसा नहीं खे तनखा राम नाम हृदय में धरी के कइलन से अब दोसर करी के करिहन उहे जे भजिहन राम जेकरा नहीं के और से काम बेअसत शांति संतोषा राम नाम के करो भरोसा ई दौलत चाही हरमेश कहत भिखारी देव सपर। ये भिखारी ठाकुर जी हनुमान जी के विषय में लिखा तनी ये भिखारी बाबा लिखनी आ शिकारी बाबा कैसे लिखनी तिवारी बाबा तनी गौर तनी गौर हो जाई। हाँ हनुमान जी के विषय में हम शिकारी बाबा लिखनी तुझे कर राम काज हेतु अवतार जी अजे कर से नूरे से हो खेला सिंगार जी। सबसे प्रिय सिंदूर हमने के सिंगार सोना चांदी गहना गुड़िया कपड़ा लता पाउडर क्रीम हनुमान जी के चौकर सेनूर घुसले जाए वो घी में लगा के भाखरा होके तो और नहीं बा वो तो हनुमान जी आई कौन से खाली हनुमान जी कोई नहीं महल में माता सीता सिंदूर लगावत रही। हनुमान जी पूछले कि माई ऐसे फायदा कहली कि दूगो एगो तारा भगवान के तारा प्रभु के उम्र लंबा होई आ देखे ले तो प्रसन्न होले खुश होले। हाँ तो हनुमान जी सोचे लगले कि ओ कोही की इतना सेवा हम करीला आ हमारा पर कोहियो भगवान नाम मुस्कास आ जब माई सोझवावेली तब मुस्काए लागिल तो इहे नु कारण बा। हनुमान जी सोचले कि अच्छा ई होतरी ऐसा लगाओ तरी तो हतना भगवान खुश रहता है। हनुमान जी सेनूर के गोदामे में ढूक सेनूर के गोदामे में हनुमान जी ढूक के जब निकल ले तो मोय देह लाले लग आ वही देह भगवान का लगे चल गई। भगवान का लगे जब चल गई भगवान देखले कि चाल ढाल तो हनुमान के बुझात हो लेकिन ई लाले लाल भइल बड़े तो भगवान भाव समझ के ठठा के हंसनी। हनुमान जी सोचे लगले कि देखो आज तो कले हमारा के देख के ना हंसरनी है आज सेनूर लेप के ओइनी तो देखो इनकर मन कितना प्रसन्न हो गई। हनुमान जी सोचले कि तो जब हाथना खुश बनी सेनूर को ते बड़ा रोज सेनूर ले भरा ऐसे भक्त के भाव हो गए बबुआ कि जो कर राम का जय तू अवतार जो कर से नूरे से हो खेला सिंगार
समय कम बा सारा हो गइल हां 2 मिनट बचा रही में कह दो मंगल मूर्ति मारुति नंदन आ देखी गोस्वामी जी भेजा काम कइनी ए गोस्वामी जी भी खेला कइनी राम जी के विषय में भइल की तनी विशेषण लगाई राम जी ने विशेषण लगाई राम जी खातिर लिखनी के मंगल भवन मंगल हारी मंगल के भवन है मंगल के हरेले हनुमान जी के विशेषण लगाई तो गोस्वामी बाबा काली करी मंगल मूर्ति मारुति नंदन सकल अमंगल मूल निकल राम जी से बेसी विशेषण भइल कि ना राम जी मंगल के घर हमें तो घर खूब सुंदर हो जाओ और रहे वाला के रहबे ना कर तभी बिन घर नहीं घर भूत के दे रहा अच्छा निमन घर बन गई सुंदर घर बन गई और रहू वाला आदमी बाड़े लेकिन इंसान ना शैतान हो खुश तीनों टाइम में फाटा फाटी लाठा लाठी छोटा छोटी होत रहे तो मंगल के घर खोले काम के बाद तो भगवान मंगल के घर है तो मंगल के घर तबे सो भी जब में मंगल के मूर्ति रहे राम जी अमंगल के हरले हनुमान जी खाली अमंगल के हरस ना सकल अमंगल जीवन में जितना अमंगल रही ओकरा के ऊपर ऊपर ना राम जी ऊपर ऊपर हरले हनुमान जी सकल अमंगल मूल निकंदन जड़ से उखाड़ के फेंक देले कि फेर को बहुत पड़े ना ऐसे कहे के भाव बबुआ कि मंगल मूर्ति मारुति नंदन असकल अमंगल शंकर संग सिर कभी महावीर के शंकर संग सिर कभी महावीर के हमारे बेरा तनी दोनों हाथ उठा के जंगली बाबा का तनी जयकार हो जाओ जे जे भुला दोनों हाथ उठा के प्रेम से बोली जंगली बाबा की बोलो काली मैया की हाथ ऊपर रही हाथ ऊपर रही हाथ ऊपर रही